कला की दुनिया में कदमों को बढ़ाते हुए आगे की ओर बढ़ रहा है और इसी बढ़ते हुए कलाकारों को प्रोत्साहित करने वाले असम के ही एक भाई थे जो आज हमारे बीच में नहीं है, जिनका नाम भूपेन हजारिका जी थे। तो उन्हीं को आदर्श करते हुए वो आज आपको यहाँ पर असमिस गीत प्रस्तुत करेंगे। उम्मीद करूंगा आप सभी लोग इन गीतों का आनंद जरूर उठाएंगे। इन चंद शब्दों के साथ मैं श्रीमान चरत तारिंग जी को बड़ी विनम्रता के साथ मंच पर बुलाता हूं। इनको जोरदार तालियों के साथ स्वागत किया जाए। हमारे आए मोरा हो रे होगा गोते हमारे आए मोरा हो रे मगध गुनर हाथे रे लोकी मिहाई दोरे औरत निराय तोरा रे हो जाए रे की ओ भारत तोरे पूर्व देखो पूर्व दे के कोरा रंग जुड़े जुड़े तुम्हार बाहर मोरम बुड़े मिलम हेतु गोरे लोहे तोरे बोल प्रणिपात करू लोहे तोरे बोल करू प्रणिपात करू जन्म लुलु इयाते इयाते दिन मोर মানুহৰ বাবে যদি কোনো বাবে অনুভূতিৰে ভাবিব কোনো নেকুৱা সমনীয়া মানুহৰ বাবে যদি কোনো বাবে কোনো অনুভূতিৰে ভাবিব কোনো নেকুৱা সমনীয়া মানুহৰ বাবে
মানুহে মানুহক বেচিব খুজি, মানুহে মানুহক কিনিব খুজি, মানুহে মানুহক বেচিব খুজি, মানুহে মানুহক কিনিব খুজি। ফুলৰ ইতিয়াই দোহাৰিলে ফুল জানো নহ'ব কোৱা, সমনীয়া মানুহে মানুহৰ বাবে নদী বাবে অনুভূতিৰে ভাবিব কোনে কোৱা, সমনীয়া মানুহে মানুহৰ বাবে। দুৰ্বল মানুহে যদি জীৱনৰ কোৱাল নদী পাৰ হৈ তোমাৰ সাহস তুমি হেৰুৱা মানুহ কি। দুৰ্বল মানুহে যদি জীৱনৰ কোৱাল নদী পাৰ হৈ তোমাৰ সাহস তুমি হেৰুৱা মানুহ কি। মানুষ যদিহে নহয় মানুষ, দানৱ কাহানিয়া হয় না মানুষ। মানুষ যদিহে নহয় মানুষ, দানৱ কাহানিয়া হয় না মানুষ। যদি দানৱ কাহানিয়া হয় না মানুষ, লাজ পাবে কোনো দেখুৱা, সমনীয়া মানুহে মানুহৰ বাবে। যদি কোনো নিবাবে মানৱতীৰে ভাবিব কোনে কোৱা, সমনীয়া इंसान के लिए जीवन के लिए बड़ा सा हम दे दिया।